दंगल म्यूजिक प्रेजेंट्स डीजे विकास रिकॉर्डिंग डीजे विकास जी के गीजल माल बिया रे ई तो जादो जी के गीजल माल बिया रे एकर एही से पूरा तो हाल बिया रे एकर एही से पूरा तो हाल बिया रे ई तो जादो जी के गीजल माल हिया रे ई तो जादो जी के गीजल माल हिया रे चक्कर में कितना गइल घाटे जो बना डोला के पागल कइले बाके एकर चक्कर में कितना गइल घाटे एकर हिरनी के जैसन चाल बिया रे एकर हिरनी के जैसन चाल बिया रे ई तो जादो जी के गीजल माल हिया रे ई तो जादो जी के गीजल माल हिया रे जादो जी के गीजल माल हिया रे ई तो जादो जी के गीजल माल हिया रे एकर एही से पूरा तो हाल बिया रे एकर एही से पूरा तो हाल बिया रे ई तो जादो जी के गीजल माल हिया रे ई तो जादो जी के गीजल माल हिया रे दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा।